हई देखी सिंदूर लागल बाटे, उठलाली भेल बा, कनबाली बाटे, हई कुली चूड़ी पहनले बाड़ी, केकरा नाम के हई कुली ह? इनका खातिर रउआ नाम के जी? जी अरे वही मुरेटा कुली बनले बानी, केकरा नाम के बा? सब हमरा करेजा लवा। हाँ, हाँ। ये बात बाटे। जी अब बताई ये कुली रउआ समन तो दोनों जना लड़की बानी, बाकी अब आगे के प्रक्रिया जोन बाटे किंग होता सब ऑनलाइन है। ऑनलाइन। देखी रउआ सबन ऑनलाइन पिज्जा बर्गर मंगा के खानी जाना, त ई ऑनलाइन के बासे लइका मंगाई लो ना, ऑनलाइन लइका आई हाँ आई नु, जी ऑनलाइन लइका आई तो स्वागत मनी मान गइल बा सुहागरात। मन गइल बा। देखिए ये लोग के का नाम बा, पहले ही ऑनलाइन लइका जे बासे होम डिलीवरी हो गए रहे सुहाग रात के दिन का है का बोली काहे कतरा तनी बोले से बोली कतरात नहीं की तो कहीं इनकरा से पूछी ना। का पूछी बोली जी किंग भइल सुहाग रात। जेंगे सब क्यों करे लगो हमनियो के कहनी। अच्छा तो ठीक बाटे, सब केहू करेला। सब कोई करेला तो बतावेला, आके देखी इंटरव्यू देवेला। हाँ तब रउआ सब आइल बानी सोशल मीडिया पर, तो रउआ सब में जाना जाई काहे कि लोग जे बासे वीडियो में कमेंट बा उहे करी कि देखी रउआ सब जे बासे हई दूगो लड़की जब शादी कर लेली बिया, त आखिर आगे के जब प्रक्रिया कैसे कर दई लोग। हमनी के ऊपर डिपेंड पड़ता, हमनी करेले हम सब। अच्छा रउआ सब पर डिपेंड बाटे, हई लोग जे बासे देखो तो उ का करी, हमनी को उससे का मतलब बा? कोनो मतलब नहीं के ना। दुनिया जाओ भाड़ में, का अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। जी हाँ प्यार कैसे भई? नजरिया से। नजरिया से का है जी? नजरिया में का है? हमको तो कुछ दिखिए नहीं रहा है, का है? हम लोग का हो गया ना। कैसे नजरिया से हो गया? नजर में नजर मिला और प्यार हो गया। देखी देखी बड़का बात बा, नैन से नैन मिलल त चार भइल, आ दिल से दिल मिलल त प्यार भइल। आ हई सेनूर जब कइनी तो हम इनकर भतार बन गईनी। हाँ देखी कुली हई देखी सेनूर जब कइनी त कादुन भतार भय। देखिए माने अब का हम कहीं ना कहीं ई कुली हमरे से कहले नहीं खे जात। अब रउआ समन बताई, माने रउआ दोनों आदमी अपने में शादी कर लेनी, बाकी बेचारा लइका बाड़ा सन बेरा रड़ुआ मरत तारा सन, ओहू कनियो पर तो तनी दया करी, रहम करी। काहेला करी? हाँ रहम ना करे, बेचारा मर जासन लइका तो कमाई के खियाई के। एक ही है। हाँ सही के जी। जी कितना कमाई कमानी? 25,000 का सैलरी कमाते हैं। अच्छा कोची में? ब्लॉक में जॉब करते हैं। हाँ जी। कोची के जॉब है जी? डाटा ऑपरेटर केसरिया ब्लॉक में। हाँ अब ली, अब देखी तो कमाइबो करेली, अब खर्चा उर्चा चल जाई, सब कुल काम हो जाई। हो जाए। तो लइके कहाँ से आई? डाउनलोड होई। डाउनलोड होई, डाउनलोड करना तो ऑर्डर करम। ऑर्डर करम, पिज्जा बर्गर होइले हो मान ली। हमनी पिज्जा बर्गर। हमनी के दाल भात के कोर समझे नहीं सब। हाँ लइका के कितना ले अभी हो गल बा? अभी भइल नहीं खे। अभी भइल नहीं के, बट तो बहुत कवर कैसे समझ ली? बट बहुत जल्दी हम माँ दादी बने वाला बाड़ी। हाँ कितना दिन से दिया भइल भाई? कल 1 मंथ हुए। अच्छा ये के महीने में लेके हो जाई जी? ना तो हाँ ना ना तो कदम कहतन कि बड़ी जल्दी जब से एक- माई दादी बने वाला बाड़ी, एक दिन में। एक दिन में? हाँ एक के दिन में आ जाई? हाँ ई कैसे जी? देखिए तो भगवान के जब से लीला के बने ई पलट उलट के रख देले बा लोग, पत्ते नहीं खे चलत कि का बोलत लोग ना बोलत लोग, काहे ऐसन होता टे? कथी कह माने कुछ कुछ बोल दे बा हो गई। हाँ पब्लिक जब से वीडियो बात देखत तुम बात जवाबो मांगी, तो मांगी तो दे हैं। हाँ तो बोली बताई कैसे एक दिन में आई? खुशखबरी सुनाए एक दिन में। अच्छा बताई अब हम का पूछी ना पूछी, रउआ सबन कमेंट करी, आ कमेंट करके बताई काहे कि रिप्लाई देवे ला तैयार बा लोग एकदम।